Hello and welcome to my channel. अज्ज अस फर्स्ट यूनिट दा फिफ्थ पार्ट स्टार्ट करन लग्गे आं। एह्दे पैह्लें असीं फोर्थ पार्ट च जेह्ड़ा भाशा विज्ञान दे प्राचीन काल दी गल्ल कीती ही, जेह्ड़ा वैदिक संहिता कोला स्टार्ट होंदे होई प्राकृत भाशा पर मुक्केआ हा। ते अज्ज असें जेह्ड़ा आधुनिक काल दी गल्ल करनी ऐ। भाशा दे अगर आधुनिक रूप दी गल्ल करचै जां आधुनिक भाशा विज्ञान दे खेतर दे जेह्ड़ा स्टार्ट दी गल्ल करचै ते ओह् होएआ हा यूरोप च। की जे यूरोप दे गै विद्वानें सब तो पैह्लें भाशा दा अध्ययन विश्लेशन कीता ते उसी गै जेह्ड़ा भारती भाशा जेह्ड़े विद्वान हे, उ'नें फालो कीता। मतलब, एह्दा मतलब एह् होएआ कि जेह्ड़ा भारत च जेह्ड़ा आधुनिक अध्ययन ऐ ना, ओह्दे च जेह्ड़ा मता कंटैंट जेह्ड़ा यूरोप दा मिलदा ऐ, ठीक ऐ। ते की जे एह् क्वालिटी दे स्हाबै जेह्ड़ा मता जैदा अच्छा हा, ते असीं अगर गल्ल करचै सब तो पैह्लें भाशा विज्ञान दी, ते ओह् हे कॉडवेल। कॉडवेल ने केह् लिखेआ? कॉडवेल दा जेह्ड़ा बुक दा नांऽ हा, ओह् Comparative Grammar of Dravidian Language, जेह्ड़ी आई 1846 च। नैक्सट हा जॉन बीम्स, इं'दी बुक दा नांऽ हा An Outline of Indian Philology, ते सैकिंड ही A Comparative Grammar of Modern Aryan Language of India, ठीक ऐ। थर्ड हे जेह्ड़े ओह् केलॉग हे। केलॉग दा जेह्ड़ा बुक दा नांऽ हा A Grammar of the Hindian Language, जेह्ड़ी आई 1876 च। नैक्सट हे हॉर्नले। हॉर्नले दी जेह्ड़ी बुक दा नांऽ हा, ओह् हा A Comparative Grammar of the Gaudian Language, जेह्ड़ी आई 1880 च। एह् जेह्ड़े सारे नांऽ तुहानू एह् याद करने पौने, इं'दा होर कोई तरीका निं ऐ। ते एह् जेह्ड़े सारे दे सारे कोई ना कोई आई जंदा पेपर च, एह् बड़े जैदा इंपॉर्टेंट ऐ, ठीक ऐ। नैक्सट ऐ ट्रंप। ट्रंप एह् ओह्कड़े ट्रंप निं ऐ जेह्ड़े राश्ट्रपति रेही गेदे, एह् होर ऐ, एह् भाशा विद्वान ऐ, ठीक ऐ। इं'दी बुक दा नांऽ हा जेह्ड़ा हा A Grammar of Sindhi Language Compared with the Sanskrit and Prakrit, ठीक ऐ। ओह्दे कोला बाद ऐ ग्रियर्सन। ग्रियर्सन दी बुक दा नांऽ हा Linguistic Survey of India। Next ऐ रामकृष्ण गोपाल भंडारकर, इं'दी बुक दा नांऽ हा विल्सन फिलोलॉजिकल लैक्चर्स। फिर ओह्दे कोला बाद जेह्ड़े आए, ओह् आए रेल्फ लिले टर्नर। इं'दी बुक दा नांऽ हा नेपाली कोश ते अगली बुक दा नांऽ हा A Comparative Dictionary of Indian Aryan Languages, मतलब आर्य भाशा पर जेह्ड़ा इ'नें कम्म कीता। फिर अगले जेह्ड़े आंदे, ओह् आंदे गौरी शंकर हीराचंद ओझा। इं'दी बुक दा जेह्ड़ा नांऽ हा भारतीय प्राचीन लिपिमाला ते अशोक की धर्म लिपियां ते प्राचीन लिपिमाला, ठीक ऐ। नैक्सट ऐ कामता प्रसाद गुरु, इं'दी बुक दा नांऽ हा हिंदी व्याकरण, ठीक ऐ। ओह्दे कोला अग्गें जेह्ड़े आए, ओह् आए सुनीति कुमार चटर्जी। इं'दी बुक दा नांऽ हा भारतीय आर्य भाषा और हिंदी। उदय नारायण तिवारी होए, इं'दा जेह्ड़ा बुक दा नांऽ हा भोजपुरी भाषा और साहित्य। अगली बुक दा नांऽ हा हिंदी भाषा का उद्भव और विकास ते भाषा शास्त्र की रूपरेखा। फिर आए धीरेंद्र वर्मा, इं'दी बुक दा नांऽ हा हिंदी भाषा का इतिहास और ब्रजभाषा। बाबूराम सक्सेना, इं'दी बुक दा नांऽ हा इवोल्यूशन ऑफ अवधी और दक्खनी हिंदी। एह् जेह्ड़ा इं'दे च समझने आह्ला कुछ निं ऐ, सारे जेह्ड़े इं'दे नांऽ ऐ, ते एह् डिट्टो इ'यां दे इ'यां गै पुच्छे जंदे। ते इस आस्तै जेह्ड़ा ऐ, एह् थोह्ड़े गै न ते इ'नेंगी याद करने च कोई परेशानी निं होनी चाहिदी। अगला किशोरी दास वाजपेयी, इं'दी बुक दा नांऽ हा हिंदी निरुक्त, अगली दा हा हिंदी शब्दानुशासन ते अगला हा भारती भाशा विज्ञान। फिर ऐ मोहिउद्दीन कादरी, इं'दी बुक दा नांऽ हिंदुस्तानी फोनेटिक्स। फिर ऐ विश्वनाथ प्रसाद, इं'दी बुक दा नांऽ हा भोजपुरी का ध्वनि विज्ञान और ध्वनि प्रक्रिया। फिर हरदेव बाहरी हुंदी बुक दा नांऽ हा हिंदी का अर्थ विज्ञान। ते जेह्ड़ा यूरोप दा जेह्ड़ा भाशा विज्ञानिक कम्म ऐ ना, इ'नेंगी जेह्ड़ा दो कालें च बंडेआ जंदा। इक जेह्ड़ा ऐ ओह् प्राचीन काल च बंडेआ जंदा ते दूआ ऐ आधुनिक काल। अगर प्राचीन काल दी गल्ल करचै, एह्दे च जेह्ड़े प्रोमिनेंट जेह्ड़े, मतलब विद्वान होए, ओह् केह्ड़े होए? पैह्लें आए सुकरात, जि'नेंगी सोक्रेट्स बी बोल्लेआ जंदा ऐ, फिर प्लेटो, थर्ड ऐ अरस्तु, मतलब जि'नेंगी एरिस्टोटल बी बोल्लेआ जंदा। सुकरात दी गल्ल करचै ते इं'दा जेह्ड़ा टाइम हा 469 BC to 399 BC, जेह्ड़ा एह् मन्नेआ जंदा ऐ, ठीक ऐ। सुकरात ने जेह्ड़ा गल्ल कीती, उ'नें आखेआ कि शब्द ते अर्थ दे मझाटै कोई बी जेह्ड़ा सरबंध निं होंदा, मतलब ओह् इंटर रिलेटेड निं होंदे कुसै बी तरीके कन्नै, ठीक ऐ। ते जेह्ड़ा इं'दा जेह्ड़ा सरबंध ऐ, ओह् रूढ़ होंदा। रूढ़ दा मतलब होंदा जि'यां आवा करदा ऐ, असीं बी उ'यां असैप्ट करने। मतलब एह्दे च असीं कोई एह् निं पुछदे कि इस वर्ड गी एह् आखेआ जंदा ऐ ते एह्दा ओह् की आखेआ जंदा ऐ, ठीक ऐ। जि'यां ऐ उ'यां असैप्ट करी लैन्ने। जि'यां उ'नें आखेआ स्वाभाविक सरबंध निं होंदा। अगर अस एग्जैम्पल लैचै, जि'यां असीं पानी गी हिंदी च पानी बोलने ते इंग्लिश च जेह्ड़ा ऐ उसी वाटर बोलने, ते होर बी बड़े नांऽ ऐ, नीर ऐ, जल ऐ, अमृत ऐ, मतलब बड़े सारे नांऽ ऐ। अगर इं'दे, मतलब, कुसै शब्द दे अर्थ मझाटै अगर कोई सरबंध होंदा तां असीं इन्ने सारे नांऽ की लैने हे? तां असीं कोई इक नांऽ चुनी लैंदे, है ना? ओह्दे कन्नै गै इसी जेह्ड़ा, मतलब ओही रखदे, फिर बार-बार अलग-अलग नांऽ लैने दी कोई लोड़ निं पौनी ही ते इन्नी सारी भाशा बी नेईं बननी ही, फिर इक ही भाशा बननी ही, की जे उं'दे शब्द दे अर्थ दे मझाटै अगर सरबंध होंदा, फिर इक ही होना हा, फिर ओह्दे ताईं जेह्ड़े मते शब्द बरतने दी जरूरत निं पौनी ही। इस करी जेह्ड़ा ऐ, इ'नें आखेआ कि शब्द ते अर्थ दे मझाटै कोई सरबंध निं होंदा। ठीक ऐ, ते एह् जेह्ड़ा सरबंध ऐ, एह् रूढ़ होंदा ऐ। ठीक ऐ, नैक्सट ऐ प्लेटो। प्लेटो जेह्ड़े फिलासफर हे, फिर इस करी इं'दी गल्ल च जेह्ड़ा साइंटिफिक जेह्ड़ी लाजिक जेह्ड़ा घट्ट लभदा ऐ, तां ही इ'नें आखेआ कि शब्द ते अर्थ जेह्ड़ा कुदरती सरबंध होंदा, मतलब नैचुरल होंदा। ते नैचुरल होने दी बजह कन्नै इ'नें जेह्ड़ा मेन जेह्ड़ी गल्ल कीती, डिंग डोंग सिद्धांत दी गल्ल कीती, जिसी अस रणन सिद्धांत बी आखने आं। एह् असी गल्ल जेह्ड़ी पिच्छें असी करी चुके दे आं इक लैक्चर च। डिंग डोंग सिद्धांत जेह्ड़ा ऐ, एह्दे नांऽ तो जि'यां पता चला दा, उ'नें आखेआ हा कि शब्द ते अर्थ जेह्ड़ा इनविजिबली रिलेटिड होंदे, मतलब जेह्ड़ा सामनै निं लभदा रिलेशन, बट एह् रिलेशन होंदा ऐ। जि'यां उ'नें आखेआ कि जेह्ड़ी भाशा दी उत्पत्ति कि'यां होई, जि'यां पैह्लें मनुष्य जेह्ड़े भाशा ते जानदा निं हा, ओह् जि'यां जि'यां मतलब कुसै आब्जैक्ट दे कांटैक्ट च आंदा गेआ, ते उ'यां उ'यां जेह्ड़ी ध्वनि जेह्ड़ी ओह्दे मूंह् चा आपस च आपूं आप मुहारे निकलदी गेई। ओह् कि'यां निकली? जि'यां उसने जेह्ड़ा कुसै जेह्ड़े आब्जैक्ट उप्पर कोई चोट कराई, जि'यां कुसै ग्लास दी चीज उप्पर कराई, ओह्दे उप्पर कोई अवाज आई होनी, स्टील दे उप्पर कराई, इ'यां कोई अवाज होई होनी, इ'यां बक्ख बक्ख चीजें दी जेह्ड़ी बक्ख बक्ख जेह्ड़ी अवाज आंदी गेई। उ'यां उ'यां उ'न्नै, मतलब ध्वनि जेह्ड़ी ओह्दे मूंह् चा बी उ'यां निकलदी गेई ते उ'न्नै उं'दे उ'यां गै नांऽ रक्खना स्टार्ट करी दित्ते। इत्थुआं जेह्ड़ा भाशा दा विकास होआ, है ना? ते एह्दा ते कोई लाजिक निं ऐ ना, मतलब तां ते मतलब ओह् भाशा कि'यां निकली होग? ओह् चोट कराने कन्नै ते कोई भाशा निं निकली सकदी, इ'यां ते जानवर बी सिक्खी सकदे, है ना? ते इस करी जेह्ड़ा ऐ एह्, मतलब उं'दा जेह्ड़ा फिलासफी जैदा लभदी ऐ। नैक्सट ऐ अरस्तु। अरस्तु मतलब एरिस्टोटल। एरिस्टोटल ने जेह्ड़ी सुकरात आह्ली गल्ल कीती, उं'दा गलाना हा कि शब्द ते अर्थ मझाटै कोई सरबंध निं होंदा, ठीक ऐ? ते एह् जेह्ड़ा उ'नें आखेआ इं'दे अर्थ दे बिच कोई सरबंध निं होंदा, एह् जेह्ड़ा सरबंध ऐ जेह्ड़ा, तां उ'नें जेह्ड़ा एह् नकारी दित्ता इस गल्ल गी। उ'नें जेह्ड़ा साइंटिफिक लाजिक जेह्ड़ा मता मन्नेआ। फिर आंदा आधुनिक अध्ययन। आधुनिक अध्ययन दी गल्ल करचै, इं'दे च जेह्ड़े रासमस रास्क आंदे सब तो पैह्लें जेह्ड़े, ते उं'दा जेह्ड़ा व्याकरण हा, ओह् हा आइसलैंडिक व्याकरण, ठीक ऐ। फिर आंदे याकोब ग्रिम। याकोब ग्रिम दा जेह्ड़ा हा, ओह् हा दोइच ग्रामातिक। फिर ऐ फ्रांस पोप, इं'दी बुक दा नांऽ हा धातु प्रक्रिया। ते विलियम ड्वाइट हिटनी, इं'दी बुक दा नांऽ हा भाषा और भाषा का अध्ययन ते भाषा का जीवन और विकास। बस अज्ज इन्ना ही हा। ते नैक्सट जेह्ड़ा भाशा दा पारिवारिक वर्गीकरण, इस टापिक उप्पर बी जल्दी में लैक्चर अपलोड करगी। Till then, thank you and take care.